जै माता दी। सब ठीक ऐ? जि'यां में तुं'दे कन्नै गल्ल कीती ऐ कि हर ओह् धक्ख, हर ओह् क्षण जेह्ड़ा तुं'दे कन्नै शेयर करना गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। माता दे दरबार आए दे हे ते चानचक्क मुलाकात होई साढ़े जम्मू कश्मीर दे बड़े गै प्रसिद्ध गायक कलाकार और बड़े अच्छे इंसान राज कुमार जुगनू होर, जेह्ड़े कि बड़े अच्छा गांदे न। में चाह्न्नां कि की निं मौके दा फायदा उठाया जाए। जुगनू जी, सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। बड़ी बड़ी मेहरबानी महाराज तुं'दी, अचानक माता रानी ने तुं'दे कन्नै मुलाकात कराई ओड़ी ऐ साढ़ी। ते अज्ज कनेहा बझोआ करदा ऐ? काफी दिनें बाद साढ़ी बी मुलाकात होई ऐ तुं'दे कन्नै। बड़ा अच्छा लग्गा। ते माता रानी दा बड़ा बड़ा शुक्रिया कि थुआढ़े भ्राऽ नाल साढ़ी जेह्ड़ी मुलाकात करा दी। क्या बात। में चाह्न्नां कि माता दे दरबार आए दे ते की निं माता दी कोई दो लाइनां, हां जी, जेह्ड़ी ऐ, एह् दर्शकें गी पता लगदा एह् राजकुमार जुगनू होर केह् न। जरूर। सौन महीना जद भी आवे, भगतां नूं मां चिट्ठियां पावे, संग लाउंदा जैकारे, जैकारे, चल भगता तूं दर ते, वेखी मां दे नजारे, चल भगता तूं दर ते। क्या बात है। आए ने मां तेरे नराते, घर घर विच हुंदे जगराते। आए ने मां तेरे नराते, घर घर विच हुंदे जगराते। भेटां गांदे सारे, हां सारे, चल भगता तूं दर ते, वेखी मां दे नजारे, चल भगता तूं दर ते। आहा, वाह, क्या बात है। किन्ना शैल लगदा जिसलै एहो जी जगह उप्पर नेह् लोक मिली जान जेह्ड़े चार चंद लग्गी जंदा साढ़े किसे बी प्रोग्राम गी जां कुतै बी ऐसी जगह जंदे न जित्थै नेह् मनुक्ख मिली जान जेह्ड़े ओह्दे कन्नै कनैक्टिविटी होन। और माता दे दरबार आइयै, माता दे भगत लब्भी गे राजकुमार जुगनू होर, जि'नें बड़ी शैल अपनियां दो लाइनां कन्नै मां दा गुणगान कीता। राजकुमार जी, thank U तुं'दा, तुस साढ़े कन्नै जुड़े। अस कोशश करगे तुं'दे कन्नै कुतै खास मुलाकात करगे ते फ्ही माता रानी दे भजन ते केह् पंजाबी गीत केह् अस दर्शकें कन्नै शेयर करागे। जै माता दी। जै माता दी। माता दे दरबार च अगर गल्ल करचै, हर ओह् क्षण तुं'दे कन्नै अस शेयर करा दे आं। जि'यां अस अज्ज ऐसी जगह पुज्जी आं जिं'दे दर्शन करने आस्तै लोक अक्सर आशीर्वाद लैंदे न। दिक्खो, अपने बच्चें दा आशीर्वाद ला दे न। अस इं'दे कन्नै बी गल्लबात करगे। नमस्कार जी। नमस्कार। डोगरी समझ आंदी है? डोगरी नहीं, हिंदी में बोल। हिंदी में बोलेंगे, ठीक है। आप कहाँ से हो? मैं तो रहती जम्मू में हूँ, 20 साल हो गई रहते हुए। अच्छा। हाँ। 20 साल हो गए। कहाँ से वैसे? मैं आज से छत्तीसगढ़ की हूँ। छत्तीसगढ़ की, ठीक है, ठीक। कैसा इधर आकर कैसा मन करता है आपका कि यहाँ से जाने का दिल करता है या नहीं? ना। हैं? मतलब मेरा बचपन इधर ही गुजरे तो मैं इधर ही रहना पसंद करती हूँ। अच्छा, नहीं, अब जब इस जगह पर आए हो माँ काली के दरबार पर, हाँ। यहाँ आकर कितनी देर हो गई यहाँ पर आशीर्वाद देते हुए लोगों को? मुझे 10-15 साल हो गए। 10-15 साल। अच्छा लगता है? बहुत अच्छा, मन तार तार हो जाता है। तार तार होता है। हाँ। तो कभी जो बच्चे आते हैं अपने माँ बाप के साथ, उनको आशीर्वाद मांगते हैं, तो उनको दिल से आशीर्वाद देते हो? आशीर्वाद देती हूँ, एक किनार की दुआ लगे उनको। क्या बात है। उनकी भी रोजी रोटी में बरकत रहे, उनके बाल बच्चे फले फूले, यही दुआ करती हूँ। जो बांझ है उनके बच्चे हो जाए, जो निर्धन है उनको धन मिल जाए, यही दुआ करती हूँ। जय माता दी। इसलिए हमें भी आशीर्वाद दीजिए और हमारे ये कैमरामैन को भी दूर से, क्योंकि वो देख रहे हैं, ये राकेश जी हैं, बहुत अच्छी मेहनत करते हैं। अच्छा चले आपकी रोजी रोटी, आपकी। Thank U, thank U. जय माता दी। जि'यां में गल्ल करा करदा कि हर ओह् धक्ख, हर ओह् द्रिश्श में तुं'दे कन्नै सांझे करा करना। कोई बी रस्ते च नेहा धक्ख मिलदा, इ'यां राजकुमार जुगनू होर मिले, एह् मिले जि'नें अस इंसान दी जीवनी च आए दे इक बक्खरी गै प्रजाति कन्नै तुसें मलाया, की जे एह् बी इक साढ़ी इक इस सृष्टि आखी लैओ, सृष्टि दे इक अहम रोल नभांदे न और अपनी जेह्ड़ी ऐ यथाशक्ति दे अनुसार बच्चें गी आशीर्वाद। हून अस गल्ल करचै ते शनिदेव दे, दिक्खो, बगैर दर्शन कीते ते इत्थूं बी निं जान होंदा। बड़ा शैल दृक्ख ऐ, बड़ा शैल धक्ख ऐ जेह्ड़ा तुसेंगी अस दस्सा करने आं। और बड़ा अच्छा लगदा ऐ कि लोक अपनी परंपरा कन्नै जुड़े दे न, अपने सनातन कन्नै जुड़े दे न, की जे सनातन बिच हर देवी देवते दी पूजा बड़ी जरूरी ऐ। एह् मां शनिदेव होर न, जिं'दे अस दर्शन करा करने आं। कोशट करगे जेह्ड़े इत्थै दे महंत होर न, पंडत होर न, उं'दे कन्नै बी दो गल्लां करदे। पंडत जी, जै माता दी। जै माता दी। पंडत जी, किन्नी देर होआ इत्थै? 10 साल। एह् इत्थै दे ओ तुस जां? ये जन्मभूमि जो हमारी पंजाब की है। पंजाब की जन्मभूमि है। और कैसा लगता है जब लोग आपके इधर आते हैं? हमारा जन्मभूमि हमारी पंजाब की है। जो हमारा गुरुस्थान है, वो यहाँ। यहाँ, क्या बात, बहुत अच्छी। देखो, एह् आखदे न कि जन्म स्थल जेह्ड़ा पंजाब ऐ, गुरु स्थल ऐ जेह्ड़ा, ओह् ऐ जम्मू। और जम्मू च दिक्खो, लोक आंदे न, मंगी मुरादां मंगदे न और शनिदेव दे बी दर्शन करदे न। ते इस करी साढ़ी बी खुशनसीबी ऐ, अज्ज शनिदेव दा दिन ऐ ते असें बी पंडत हुंदे कोलों, पंडत जी, असें बी टिक्का लाइयै ते ओम नीलाजरम सनाभासम रवि पुत्रम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनि। बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै अपनी परंपरा कन्नै जुड़ना। और दिक्खो, इत्थै आइयै मेरी कोशट होंदी ऐ कि हर ओह् तत्थ तुसें दस्सने जेह्ड़ी साढ़े दर्शकें तक पुज्जना चाहिदा। इस करियै असें बी रस्ते च आंदे आंदे निक्के निक्के तत्थ बी तुं'दे कन्नै सांझे करा दे आं। ते शनिदेव हुंदा मंदर ऐ, लोक इत्थै आंदे बी ते जंदे बी, मत्था टेकदे न ते पंडत होर उ'नेंगी आशीर्वाद बी दिंदे न। दर्शको, जि'यां में तुं'दे कन्नै गल्ल करना कि हर ओह् तत्थ, हर ओह् नज़ारा तुसेंगी दस्सना। दिक्खो, निक्की जेही कंजक आपूं माता दे दरबार आई दी ऐ। बेटा, जै माता दी। जय माता दी। क्या नाम है आपका? मानिका चिब। मानिका? चिब। मानिका जी, कहाँ से आए हो? गोरखा नगर से। और माता के दर्शन रोज करते हो या कभी-कभी? रोज करते हैं। हमारे घर पे भी माता जी की जगह है, हम वहाँ पे करते हैं रोज, लेकिन हम हर शनिवार को हम यहाँ पे आते हैं। वाह, किन्नी शैल गल्ल। दिक्खो, निक्की माता दी, इ'यां लग्गा दा कि में वाकई मां दे रूप च इस कंजक गी दिक्खा दा। ते मिगी बी आशीर्वाद देई देओ कि थुआढ़े पिच्छे साढ़ी बी मनोकामना पूरी होई जान। हाँ जी, हो जाएगी। क्या बात है। दिक्खो, कंजक दा आशीर्वाद लैना बड़ी खुशनसीबी ऐ। सनातन धर्म च खास तौर उप्पर जेह्ड़ा एह् कंजक पूजा और कंजक दा आशीर्वाद लैना, एह् बड़ी खुशनसीबी ऐ। ते कुछ आखना चांह्दे लोकें गी कि माता दे दरबार आना चाहिदा? जी, मैं कुछ बोलना चाहती हूँ। ये आना चाहिए, आपको रोज आना चाहिए भगवान के दर्शन करने। अगर आपके घर पे जगह है तो आप घर पे भी कर सकते हो। जिस दिन आपको टाइम लगे तो प्लीज बावे आइए, जहाँ मर्जी जाओ, लेकिन आना जरूर है माता जी। क्या बात है। जोर से बोल दो जयकारा। जय माता दी। जयकारा बोलो। जयकारा बावे वाली का। ओ सांचे दरबार की। जय माता दी, जय माता दी। दिक्खो, किन्ना शैल लगदा ऐ जिसलै मां दे दरबार आइयै मां दियां कंजकां, और किन्ना अच्छा इस मां दी कंजक ने किन्ना अच्छे तरीके कन्नै विवरण कीता कि उं'दे घर बी जगह ऐ, ओह् बड़ी अच्छी तरीके कन्नै माता दे घर बी पूजा करदी, और शनिवार कम से कम जरूर मां बावे आह्ली दे दर्शन करन आंदी। और साढ़े कन्नै न इस वक्त बावे आए दे, जिंदे अस आपूं दर्शन करना चाह्न्ने आं। दिक्खो, महावीर होर, बजरंग बली होर, ओह् किन्ने शैल तरीके कन्नै साढ़े कन्नै इत्थै बैठे दे न। ओह् बड़े शैल तरीके कन्नै, दिक्खो, किन्ने अपने भक्तें दा नज़ारा दिक्खा करदे न। में चाह्न्नां कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै बी एह् नज़ारा साढ़े दर्शकें तक पुज्जना चाहिदा कि महावीर होर किन्नी अपनी प्रसन्नता कन्नै बैठे दे न और भक्तें गी दर्शन देआ दे और अपनी मस्ती च। मेरी कोशट होंदी ऐ कि हर ओह् तत्थ, हर ओह् द्रिश्श तुं'दे कन्नै सांझा करने दी, जेह्ड़ी इस मां बावे आह्ली दे दर्शन करदे करदे असें थ्होआ दी। आंदे आंदे असेंगी मुलाकात होई, एह् इक जोड़ा ऐ। हून इं'दा आपस च रिश्ता केह् ऐ, खबरै केह् पता, इ'नें साढ़ी भाशा समझ आंदी नेईं। अस कोशट करने आं इं'दे कन्नै हिंदी च गल्ल करने दी। नमस्कार, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। गुलिस्तान डोगरी चैनल में आपका स्वागत है। Welcome है। हाँ। Welcome, thank you uncle. आप कहाँ से हो? बॉम्बे। मुंबई। मुंबई कहाँ से? कुर्ला। कुर्ला। कुर्ला से। और यहाँ दर्शन कैसे करने आए, कैसे पता चला आपको? एक्चुअली हमारे यहाँ रिलेटिव रहते थे, मेरे मामा यहीं पे रहते हैं, तो जब हम बहुत छोटे थे तब एक बार आए थे, तो हम तब भी से हम लोग आ रहे हैं इधर। तब से जब लाइक लगा कि यहाँ पे कुछ है, जहाँ जो कहीं लगा नहीं, वो लगा कि यहाँ कुछ है, यहाँ करना चाहिए, यहाँ है माता, ऐसा है कि मतलब साक्षात देवी है। हाँ, हाँ। आप क्या कहना चाहोगे कि जब भी आप जहाँ आओगे, वो यहाँ जरूर आओगे? हाँ, आते हैं ना। हम तो लाइक ट्राई हर टाइम करते कि जल्दी से जल्दी आ सके, बट मेरे पेपर्स की वजह से हम नहीं आ पाते थे। अच्छा। लेकिन लाइक इस बार, और पहले तो पेपर्स भी हम छोड़ देते थे कि जान दो, पेपर नहीं दे चलेगा, लेकिन दर्शन करने जरूर। क्या बात है, किन्नी आस्था। दिक्खो, एह् आस्था ऐ इ'नें लोकें च। वापसी कब आपकी? 7 तारीख में। तो उससे पहले और भी यहाँ जम्मू में? वैष्णो माता। बाकी वैष्णो माता। अभी वैष्णो देवी नहीं गए हैं? नहीं, अभी जाने का। ठीक है, आज ही तो आए। यहाँ शिव खोड़ी है, शिव जी की, जहाँ पर वो भस्मासुर उनके पीछे गए थे, शिव जी के तो वो शिव खोड़ी में जब आप कटरा जाओगे, कटरा से ही कम से कम कोई 40-45 किलोमीटर की रेंज में है। हाँ जी अंकल, पता है। ठीक है, तो वहाँ भी कोशिश करिए। यहाँ बहुत अच्छी गुफा है उसकी, जामवंत की, जामवंत की गुफा है, अब वहाँ भी जाना। ठीक है, बहुत अच्छी अच्छी। ये एक्वेरियम है यहाँ, फिश एक्वेरियम है। हाँ, हाँ, हाँ। यहाँ भी देखना, ये पूरे हिंदुस्तान में यहाँ पर है सबसे बढ़िया। ठीक है, जय माता दी। जय माता दी। जय माता दी। Thank you. जय माता दी। वाह, किन्ना शैल लगदा ऐ जिसलै मां दे दरबार उप्पर तुस बी अपनी हाजरी लांदे ओ। और मेरे शा बी नेईं रौह्न होआ, में बी नच्चने शा बाज निं आया, की के एह् माता दे दरबार आइयै अगर जिन्नै ठुमका निं लेआ, जिन्नै थोह्ड़ा जेहा माता दे नांऽ दे उप्पर मस्ती निं मारी, ते केह् फायदा? किन्नी देर होआ इत्थै हाजरी दिंदे? सर, में सारा होई गेआ मेरे कोई 12 साल होई गे। 12 साल। कुत्थै दे रौह्ने आह्ले ओ? में कन्ना सुजराल दा रौह्ने आह्ला। कुत्थै? कन्ना सुजराल सर जी। ओह् कुद्धर होआ? ओह् इद्धर सरूईंसर आह्ली साइड। अच्छा, अच्छा, अच्छा। ते इत्थै नरातें उप्पर गै आंदे ओ जां मंगलवार, शनिवार जां ऐतवार, कोई इ'यां दिन वार रक्खे दा? नेईं सर, में डेली आन्ना। डेली आंदे ओ? आहा, ते लोकें गी अपनी तरफों मस्ती बी करांदे ओ ते अपना अपना खर्चा पानी बनाई। क्या बात ऐ, माता रानी ने किस किस ढंग रक्खे दे न, सारें गी उ'नें बक्खरे बक्खरे ढंग। क्या बात ऐ, इ'यां गै डगा लगांदे र'वो ते माता दे दर्शन लोकें गी करांदे र'वो। झोरियै इक बारी डगा लगाई देओ। किन्ना शैल लगदा ऐ जिसलै दिक्खो मां दे दरबार उप्पर भक्त आइयै अपनी हाजरी लांदे न। बड़ा गै शैल लगदा, अच्छा लगदा ऐ कि जिसलै हाजरी लाने आह्ले अपनी हाजरी लांदे न, ओह् बड़ा शैल इक रुख बनदा ऐ, ओह् बड़ा शैल वातावरण। अस इं'दे कन्नै गल्लबात करने आं। एह् दिक्खो, एह् मां दा भक्त ऐ, एह् अज्ज आया ऐ, कल इ'न्नै अपने बच्चे गी लेइयै आना ऐ। ते जि'यां गुड़िया अपने भैन ऐ जां भ्राऽ ऐ, कोई ते रिश्ता नेहा ऐ। अस इं'दे कन्नै गल्ल करने आं। केह् नांऽ जी तुं'दा? कलावती। कलावती जी, एह् थुआढ़े कन्नै थुआढ़ा केह्ड़ा परिवार ऐ? एह् मेरी बहू ऐ, मेरी पोती ऐ। एह् बहू ऐ? एह् पोती ऐ मेरी। ते एह्? एह् अपनी बेटी ऐ। बेटी ऐ। ते किन्नी देर होई इत्थै आंदे बावे आह्ली माता दे दर्शन करदे? बहुत देर हो गई। बहुत देर, 20 साल। लगभग 20 साल। ते जिसलै ढोल बज्जा दा हा ते एह् रौह्न निं होआ धड़कने गै, हैं? कि जे माता दे दरबार उप्पर जेकर हाजरी निं लाई मस्ती च ते केह् फायदा, हैं? ते एह् सारे विद परिवार तुसें किन्ने अच्छे तरीके कन्नै अपनी मस्ती दस्सी ऐ कि माता दे दरबार गी सब किश भुल्ली जाओ ते माता दे नांऽ पर मस्त होई जाओ। ठीक ऐ, एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुस हर तक, हर दृश्य दिक्खी सकदे ओ। कुसै वक्त बी तुस अपने फेसबुक उप्पर जाओ, अपने यूट्यूब उप्पर जाओ, उत्थै लिखो गुलिस्तान डोगरी चैनल, ते तुस एह् सारे तक जेह्ड़े अपने कन्नै जेह्ड़ी गल्लबात होंदी ऐ जां कुसै कन्नै गल्लबात होंदी ऐ, तुस दिक्खी सकदे ओ गुलिस्तान डोगरी चैनल। जै माता। हून अस तक तुसें ओह् दस्सी सकने आं, हून अस तुसें ओह् तक दस्सा दे आं जिंदे बगैर, दिक्खो, गलांदे न, साढ़े प्रधानमंत्री होरें इक नारा दित्ते दा ऐ, स्वच्छ भारत, जिंदे बगैर एह् स्वच्छ भारत होई गै निं सकदा। उं'दी हाजरी दिक्खो किन्नी शैल लगदी ऐ। में चांह्दा इं'दे कन्नै बेहियै, इं'दे कन्नै एह् दो गल्लां कीतियां जान ते किन्ना अच्छा लगदा ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? बब्बी। हां जी? बब्बी। बब्बी जी, कुत्थै दे रौह्ने आह्ले ओ? बागे बहु। बागे बहु। ते इत्थै तुस केह् कम्म करदे ओ? सेवा करा दे महाराज। सेवा करा दे ओ। एह् मतलब सफाई करियै बी पूरी तरीके कन्नै, यानी कि स्हेई जेह्ड़ी ऐ माता दे दरबार उप्पर हाजरी जेह्ड़ी ओह् तुस ला दे ओ, हैं? हां जी। किन्नी देर होई इत्थै हाजरी लांदे? होई गे 7-8 साल। 7-8 साल। एह्दे शा पैह्ले कोई होर बी घर दा बंदा होंदा हा लांदा इत्थै हाजरी? नेईं, नेईं। तुसें गै शुरुआत कीती। हां। ते अग्गें अपने बाल बच्चे कोलों बी करवागे ओ? हां। क्या बात ऐ। हून अस गल्ल करगे इद्धर बैठे दे, केह् नांऽ जी थुआढ़ा? पार्वती। पार्वती जी, कुत्थै रौह्ने आह्ले? झांसी जिला के रहने वाले। झांसी, मेरी भाशा समझ आ दी ऐ तुसें गी, हैं? बड़ा शैल। इत्थै केह् करदे तुस? यहाँ पे झाड़ू लगाते रहते, सफाई माता का दरबार है। माता दे दरबार उप्पर स्हेई सेवा तुस करा दे ओ। और किन्ना अच्छा लगदा जिसलै इत्थै हाजरी लांदे ओ, इत्थै सेवा करदे ओ, अच्छा लगदा? और सेवा करेंगे तो मेवा मिलेगा। मेवा मिलेगा। एह् पौड़ी रक्खी दी ऐ तुसें, घोड़ी जिसी आखदे। विकलांग। अच्छा, अच्छा, अच्छा। दिक्खो। अच्छा, फ्ही बी माता दे दरबार पर सेवा करा दी। दिक्खो, किन्ना अच्छा धक्ख ऐ, जेह्ड़ा दृश्य ऐ। में चाह्न्नां साढ़े कैमरामैन एह् पूरा धक्ख दस्सन कि दिक्खो सेवा भाव किन्ना बड्डा होंदा ऐ और कनेही सेवा ऐ जेह्ड़ी अपने तरीके कन्नै एह् करा दे न। दिक्खो, इं'दा एह् बी आखना ऐ कि सेवा बिच गै मेवा। ओह् जेह्ड़ी सेवा एह् करा दे न, एह्दे कोला बड्डी सेवा कोई निं होई सकदी। और दिक्खो, इक पैरे च प्रॉब्लम बी ऐ, ओह्दे बावजूद घोड़ियां लेइयै बी एह् माता दे दरबार उप्पर हाजरी देआ दे न। में चाह्न्नां जोरियै इक जैकारा तुस मेरे कन्नै बोली देओ। जै माता, जैकारा बावे आह्ली दा, सांचे दरबार की जै। दर्शको, जि'यां तुसें में गल्ल कीती ऐ कि हर ओह् धक्ख, हर ओह् दृश्य तुं'दे कन्नै सांझा करा दा जेह्ड़ा डोगरी गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। एह् जेह्ड़ा धक्ख लगा दा में दस्सन, इत्थै आइयै हर भक्त दा जेह्ड़ियां ओह्दियां पैरें दियां जुत्तियां न जां बूट न, ओह् इत्थै सभनें थमां बड्डी, जि'यां तुसें में पिच्छें इक सेवा दस्सी ऐ, एह् भाई साह्ब होर बी दिक्खो किन्नी शैल सेवा, सभनें थमां बड्डी सेवा जेकर कोई ऐ ते ओह् एह् ऐ जेह्ड़ी कि लोकें दी चरणें दी जेह्ड़े जुत्तियां न, बूट न, उं'दी सेवा करनी ऐ। भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? हां जी, यशपाल जी, किन्नी देर होई सेवा करदे? 20 साल होई गे। ते एह्दे शा पैह्लें कौन करदा हा थुआढ़े घर दा? बड्डे करदे हे। ते हून अग्गें बच्चें गी बी लाए दा ऐ? अच्छा, दिक्खो किन्नी शैल सोच ऐ कि इं'दे बजुर्ग इ'यो कम्म करदे हे, सेवा करदे हे। और जि'यां में तुसेंगी दस्सा दा कि सेवा दा अपना अपना म्हत्तव ऐ। कोई केह्ड़े तरीके कन्नै सेवा करा दे, कोई केह्ड़े तरीके कन्नै सेवा करा दे। और एह् इक बड़ी बड्डी सेवा जेह्ड़ी लोकें दे पैरें दी जुत्तियां, बूट, ओह् इत्थै लोआइयै ते उत्थै रक्खा दे न। दोस्तो, जि'यां में तुं'दे कन्नै हर ओह् धक्ख सांझा करा दा, जेह्ड़ी मेरी कोशट ऐ कि यात्रा शुरू तो लेइयै मां दे दरबार तक जेह्ड़ा बी कोई नेहा धक्ख ऐ, जेह्ड़ा कुसै ने निं दस्सेआ होना, तुस सिर्फ गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै दिक्खी सकदे ओ। भैरो दे रूप च साढ़े कन्नै इक इत्थै भैरो गै आखी लैओ, लब्भी गे न। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ शनिदेव। हां जी? शनिदेव। शनिदेव। दिक्खो, इं'दा नांऽ बी शनिदेव ऐ। कैसा रूप धारण कीते दा ऐ। किन्नी देर होई एह्कड़ा रूप धारण कीते दे? बचपन दे रंग रूप च माता रूप च। बचपन थमां गै माता ने एह्कड़े रंग रूप च रक्खे दा ऐ। ते कनेहा लगदा जिसलै इत्थै आए दे भक्तें कन्नै तुं'दी गल्लबात होंदी ऐ? भक्त ठीक औंदे। दर्शन दिंदे होने भक्तें गी, खुश होंदे भक्त तुं'दे कन्नै गल्लबात करदे? हां। हैं? ते कनेहा लगदा जिसलै भक्त तुसेंगी शनिदेव जां भैरो दे नांऽ कन्नै बुलांदे न? ठीक लगदा सब कुछ। ठीक लगदा? अच्छा लगदा? इत्थै गै रौह्ना जां कुतै जंदे बी ओ? ना, चले जन्ने चक्कर चुक्कर मारने, जित्थै मन करदा चले जन्ने। अच्छा, इ'यां घर कुत्थै न? घर चनैनी। चनैनी जंदे ओ घर बी? घर है नहीं, में एह्दे नांऽ जिंदगी करती हून सारी जिन्नी बी ऐ। क्या बात ऐ, दिक्खो माता दे नांऽ ते जिंदगी करी दित्ती ऐ। एह् जेह्ड़े लोक होंदे न, एह् पुज्जे दे लोक होंदे न, बड़ी घट्ट लोक नेह् लभदे न जेह्ड़े मस्त मोंगा जि'नेंगी आखी सकदे आं अस। एह् अपनी लीला च गै रौंह्दे न ते माता रानी दे दर्शन, इ'नें आपूं गै माता रानी दर्शन करदी ऐ ते इं'दे थ्रू साढ़े जेह् लोकें गी बी दर्शन होंदे न। जै हो जी। जै माता। दर्शको, जेह्ड़ी मेरी कोशट होंदी ऐ कि तुसें हर ओह् धक्ख दस्सने दी, ओह् गलांदे न कि जेह्दे बगैर एह् माता दे दर्शन मुकम्मल नेईं होई सकदे। जि'यां साढ़ी बेल्ट फोर्स ऐ, पुलस ऐ, आर्मी ऐ, सीआरपी ऐ, बीएसएफ ऐ, ओह्दे कन्नै गै इक होर फौज ऐ साढ़ी, जेह्ड़ी माता दे दरबार उप्पर ने अपने मनै कन्नै, सेवा भाव कन्नै इत्थै सेवा करदी ऐ। और इस फौज दे बगैर माता दे दर्शन करने मुनासिब निं ऐ, की जे साढ़ी पुलस, साढ़ी फौज हर जगह नेईं पुज्जी सकदी। कुतै ऐसे जेह्ड़े साढ़े नौजवान न, इं'दी बजह कन्नै एह् जेह्ड़ी ऐ पुलस गी बी मदद होई जंदी ऐ, साढ़ी एडमिनिस्ट्रेट गी बी मदद होई जंदी ऐ, और एह् अपने मनै कन्नै, चित्त कन्नै, अपने दिलै कन्नै जेह्ड़ी सेवा करदे न, और इं'दी सेवा कन्नै लोक बड़े अच्छे अनुभव करदे न। ते एह् दिक्खो, लोकें गी बड़े अच्छे तरीके कन्नै, उ'नेंगी प्यार कन्नै गलांदे न, कदें-कदें गुस्सा बी होई जंदे न, ते ओह् गलत गल्ल ऐ जेह्ड़ा लोक इं'दे उप्पर गुस्सा करङन, कि एह् बेचारे अपने मनै दी भावना कन्नै सेवा करा दे होंदे न। अस कोशट करने आं इं'दे कन्नै बी किश पल गुजारने दी, किश गल्लां करने दी। जि'यां एह् साढ़े नौजवान न, केह् नांऽ थुआढ़ा? ओह् कोई गल्ल निं यार, तेरा केह् नांऽ ऐ? सर, मेरा नाम हिमांशु चोपड़ा। हिमांशु, किन्नी देर होई इत्थै सेवा करदे? सर, होई गेआ 5-6 साल होई गे। 5-6 साल होई गेआ। ते अच्छा लगदा ना? हां, केह् नांऽ जी थुआढ़ा? नरेश कुमार। नरेश कुमार जी, किन्ने ब'रे होई गे न इत्थै माता दे दरबार उप्पर हाजरी दिंदे? सर, होई गे 13-14 साल। 13-14 साल, वाह, वाह, वाह। ते पर इन्नी उम्र निं लग्गा दी ऐ तुं'दी। एह् माता दा गै चमत्कार ऐ। चमत्कार ऐ सर। ते केई बारी केई लोकें कन्नै इ'यां तू-तू मैं बी होई जंदी ऐ, की जे तुसें अपनी तरफों ते अच्छा गै करदे ओ, भी चलो दिक्खो, पुलिस दी बी मदद होई जंदी ऐ, एडमिनिस्ट्रेट दी बी मदद होई जंदी ऐ, की जे साढ़ी पुलिस फौज अग्गें गै साढ़ा जम्मू कश्मीर थोह्ड़ा जेहा मिलिटेंसी दे चक्करें च रौंह्दा ते कुत्थै-कुत्थै जाए, पर ओह्दे आस्तै तुस बड़ी मदद करदे ओ साढ़ी एडमिनिस्ट्रेट दी, साढ़ी सरकार दी, साढ़ी पुलिस दी। ते ओह् लोकें कन्नै फिर थोह्ड़ा जेहा कि'यां गल्लबात होंदी? सर, लोक कुछ आंदे वीआईपी, अपना बड़ा दस्सने आ, पैसे गरूर दस्सने आ। लेकिन असें सारे गै वैलकम करने आं अपने प्यार कन्नै, माता रानी दे जयकारे लाइयै, हत्थ जोड़ियै कन्नै कि अपने प्यार कन्नै घर दे जे श्रद्धा लेई आए दे ते श्रद्धा कन्नै दर्शन करो ते माता रानी तुहानू खुश करै। तुं'दा आखने दा मतलब इत्थै बड्डा निक्का कोई निं ऐ। माता रानी जि'यां लैन बिच जेह्ड़ा बी आ दा, गरीब आ दा, अमीर आ दा, गौरमेंट दा मुलाजम आ दा जां प्राइवेट मुलाजम आ दा जां कोई फकीर आ दा, कोई अमीर आ दा, ओह् जि'यां आ दा थुआढ़ी नजरें च ओह् भगत ऐ। सारे बराबर साढ़ी नजर च। क्या बात ऐ। जै माता दी। जै माता। जयकारे बावे वाली दा। एह् साढ़े भाई साहब होर दिक्खो किन्ने दलेर लग्गा दे न और कि'यां मुस्तैद अपनी ड्यूटी नभा करदे न। किन्नी देर होई इत्थै ड्यूटी दिंदे? सर, मिगी कोई 16-17 साल होई गे। 16-17 साल। ते नित्त नरातें उप्पर जां मंगलवार, ऐतवार? मंगल ऐतवार। ओह् बी जरूरी ऐ ते एह् बी नरातें च बी। वाह, वाह। ते किन्ना शैल, घर बी जंदे जां इत्थै गै हाजरी? हां, घर बी जन्ने आं। अच्छा, नेईं, जि'यां नरातें च पूरे दिन रात बड़ी दौड़ भज्ज होंदी ऐ ते फ्ही होंदी ऐ, रातीं जन्ने आं 11, 11:30, सवेरे 3 बजे बावे। जै माता दी। बड़ी अच्छी तरीके कन्नै तुसें, बड़ा अच्छा लगदा जिसलै साढ़े वलंटियर दिक्खो, इं'दे बगैर ते माता दे इत्थै दर्शन करना मुनासिब निं। कि जेह्ड़े भगत न, ओह् बस उस कोशट होंदी ऐ हर भगत दी कि में सभनें थमां पैह्लें अग्गें जां। पर एह् जेह्ड़े साढ़े वलंटियर न, एह् नौजवान ऐ, जेह्ड़ी नमीं फौज ऐ, एह् माता रानी दी फौज अपनी, जिसी अस आखी सकने आं। इस फौज दी बजह कन्नै जेह्ड़ा एह् सारा जेह्ड़ा वातावरण बड़ा शांत तरीके कन्नै लोक दर्शन बी करदे ते जि'यां अपने मनोकामना बी पूरियां करदे। ते साढ़े भाई साहब होर बी हैन। केह् नांऽ भाई साहब तुं'दा? मेरा नाम हन्नी महाजन। हन्नी महाजन जी, किन्नी देर होई सेवा करदे? सानू होई गे कोई 15-16 साल होई गे। क्या बात ऐ, बड़े खुश नसीब ओ यार तुस लोक जेह्ड़े माता दे दरबार उप्पर हाजरी दिंदे। 15-16 साल होई गे न, अस ते 15-15, 16 साल होई जंदे सानू माता दे दरबार दे उप्पर दर्शन करदे। पर तुस बड़ी, तुं'दे लोकें दी बजह कन्नै साढ़े पापियें दा बी थोह्ड़ा जेहा उद्धार होई जंदा ते तुं'दी लोकें दी बजह कन्नै गै साढ़ा जम्मू कश्मीर खुशहाली दे ओह्दे उप्पर चला दा, क्योंकि तुस लोक आने आह्ले जेह्ड़े भगतें गी बड़े शैल तरीके कन्नै दर्शन करवांदे ओ ते भगत बी बड़े खुशी खुशी दर्शन करियै जंदे न। थुआढ़ा केह् नांऽ जी? निशान डोगरा। निशान डोगरा जी, तुस बी बड़े इ'यां साफ्टनैस लग्गा दे ओ, पर जिसलै ड्यूटी दिंदे ओ ते फिर धमाका थोह्ड़ा जेहा करियै दिंदे ओ, हैं? डंडा शंडा चलांदे होंदे ओ कदें नेईं? नेईं, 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 डंडा रक्खे दा बांदरें दा। में इ'यो पुच्छना चांह्दा, इ'यै दस्सना चांह्दा कि डंडा जेह्ड़ा ऐ, एह् कोई जि'यां प्रशाद लेइयै कोई आंदा ते साढ़ी जेह्ड़ी बानर सैना ऐ, बानर सैना गै आखी सकने आं, ओह् कदें-कदें हमला करी दिंदी ऐ ते ओह् हमले आस्तै इ'नें थोह्ड़ा जेहा डंडा रक्खे दा। बाकी एह् जेह्ड़े आने आह्ले भगतें गी बड़े प्यार कन्नै हैंडल करदे न, बड़े प्यार कन्नै। दिक्खो, फौज किन्नी ऐ साढ़ी, और एह् फौज दे बगैर यात्रा करना संभव नेईं ऐ। इस फौज दे बगैर ते यात्रा होई गै निं सकदी। कि दिक्खो, जि'यां एह् ते अज्ज मिगी लग्गा दा रश थोह्ड़ा घट्ट ऐ, इत्थै ते एह् लैनां लग्गी दी होंदियां बाह्र तक, ते ओह् एह् जेह्ड़े साढ़े वलंटियर न, जेह्ड़ी एह् साढ़ी एह् नमीं जनरेशन ऐ, जेह्ड़ी एह् फौज ऐ बाह्वे आह्ली माता दी, एह् सारा किश कम्म संभालदी ऐ और सारें गी दर्शन बड़े अराम तरीके कन्नै करांदी ऐ। जै माता दी। मेरे कन्नै तुस बी जोरियै इक जैकारा लाई देओ। जयकारा बाबा वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। बोल सच्चे दरबार की जय। दरबार की जय। दिक्खो किन्ना अच्छा लगदा, किन्ना अच्छा इ'नें वातावरण बनाए दा। एह् आपूं गै नारे बी लांदे रौंह्दे न, कन्नै सेवा बी करदे रौंह्दे ते कन्नै यात्रा बी बड़े सुचारू तरीके कन्नै चलांदे रौंह्दे न। जै माता दी।